अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमहुल्लाह एपिसोड नंबर 9 आख़िर साम्हूं पेश करे में अचे थो। जंहिं एपिसोड में मौलाना जी दावत अने तबलीग में कुरो मुश्किलात आ वयूं, कुरो तकलीफ़ूं आ वयूं, तंहिंजो ज़िक्र थींदो। दावत अने तबलीग में मौलाना अब्दुर रहीम पच्छमी मुत्तबे सुन्नत नूह अलैहिस्सलाम हुआ, यानी उन तरीक़े मथे दावत अने तबलीग जो कमु कंदा हुआ जंहिं तरीक़े मथे नूह अलैहिस्सलाम दावत अने तबलीग जो कमु कयूं। जिते पण माण्हू बेरा थिए, विहां जे मौक़े मथे, निकाह जे मौक़े मथे, मौत जे मौक़े मथे या ॿिए कंहिं पण मौक़े मथे जिते पण माण्हूअ जो मजमू हुए, जिते माण्हू इकट्ठा थिए, उते मौलाना दावत अने तबलीग जी ॻाल्हि कंदा हुआ। पोइ जेकॾहिं कित हिकिड़ो ॿ चारि माण्हू मिले त उन्ही खे अलॻि रीते सम्झाईंदा हुआ। सिर्री अने जहरी यानी खुली दावत पण ॾींदा हुआ अने हिक हिकिड़े माण्हू वटि अलॻि अलॻि रीते लिकी छिपी पण दावत जो कमु कंदा हुआ। ईअं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत मथे पण नबी मौलाना अब्दुर रहीम पच्छमी अमल कयूं। जे अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पण हिक हिकिड़े माण्हू खे अलॻि अलॻि तरीक़े से सम्झायूं, त मौलाना अब्दुर रहीम पच्छमी पण ईअं अलॻि अलॻि तरीक़े से हिक हिकिड़े माण्हू लाइ करे महिनत कयूं। पोइ मौलाना अब्दुर रहीम पच्छमी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत मथे ईअं पण अमल कंदा हुआ जीअं मौलाना नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ़ जी वादीअ में विया, ताइफ़ विया, उते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पत्थर अने पाण हणे में आया। पोइ मक्के जी गलीअ जे अंदरि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तकलीफ़ूं थियूं। त ईअं जो मौलाना अब्दुर रहीम पच्छमी पण अलॻि अलॻि ॻोठे में, अलॻि अलॻि इलाइक़े में दावत अने तबलीग लाइ करे विया अने मौलाना खे पण घणियूं तकलीफ़ूं इन रस्ते में रसयूं। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी सुन्नत नबवी मथे अमल कंदे कई हमला बर्दाश्त कयूं, क़िस्मे क़िस्मे जूं तकलीफ़ूं सहन कयूं। अहिड़ा कई वाक़िया आहिनि जंहिंमें मौलाना मथे कई हमला पण थिया। जीअं त भोजरडो गाम जो कोरियो, इन में समय जा मल्हा हिकिड़ो समय जो हो जेको मौलाना जो साथी हो, उते मौलाना अब्दुर रहीम पच्छमी हिकिड़े फेरा टिकिया राति रोकाणा। उते जा कोरार जेको आहे उहो कुआड़ियूं, नेज़ा, भाला अने ॿिया हथियार खणी मौलाना खे क़तल करे लाइ करे पुॼी आया। त जंहिं मेज़बान वटि मल्हा साहिब वटि मौलाना टिकिया हुआ, उहो मल्हा समय जा पिंड उभा थी अने अॻियां उभी रहिया। पोइ उन कोरारे खे जेको मौलाना मथे हमिलो करणु आया उन खे चयूं जे पहिरीं ऐं मूंखे मारियो, पुठियां मौलाना खे मारिजा, ही मुंहिंजो महिमान आहे ऐं हिन खे हथ नथा लॻाए सघो। पहिरियों उहो कोरार हुआ उहो पाण हटी विया। ईअं जो सिंध में हिकिड़ी मजलिस लॻी पई हुई, वाज़ नसीहत दावत अने तबलीग जो कमु जारी हो। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमहुल्लाह माण्हूअ खे नसीहत कयूं पई त टे माण्हू कुआड़ियूं खणी लिकाए अने अची उन रियाण में मजलिस में वेही रहिया। उन जे दिलि में इहो ख़्यालु न इरादो हो जे मौलवी वहाबी आहे अने अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तौहीन कंदो, ज़बान मां को अहिड़ो अखर त ज़रूरु कढंदो जंहिंमें नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तौहीन थिए, त असीं उन ई वक़्तु इन इंसान मथे, इन मौलवी मथे हमलो कंदासीं। पण मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमहुल्लाह पिन जे वाज़ में, नसीहत में क़ुरान ऐं हदीस जूं ॻाल्हियूं माण्हूअ खे सुणायूं अने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र अदब से, एहतराम से, मोहब्बत से कयूं। मौलाना अब्दुर रहीम पच्छमी रहमहुल्लाह जरा पिंड जो वाज़, पिंड जी नसीहत पूरी करे आज़ाद थिया त ओतिरो ई माण्हू मौलाना अब्दुर रहीम पच्छमी वटि आया अने पिंड जो राज़ जेको हो ज़ाहिर कयूं जे माण्हूअ असांखे धोखो ॾेई करे आ मथे हमिलो कराए लाइ करे हलायूं हो, पण ऐं त क़ुरान शरीफ़ बयानु कयो था अने साथ में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नालो इज़त से, मान से गिनो था। पोइ उहो त्रोए इंसान पिन जे ग़लति अक़ीदे में जा तौबा करे इन तौहीद वारा बनी विया। मौलाना जी हिकिड़ी ख़ुसूसियत इहा हुई जे कॾहिं पण मौलाना
पिन जे मुखालिफ़ से पिन जे हरीफ़ से कॾहिं पण गुस्से जे साथ ॻाल्हि की न कंदा हुआ। मौलाना अक़लमंदीअ से सब्र से अने सहन शक्तिअ से कमु गिनंदा हुआ अने जवाब पण सहन शक्तिअ वारो ॾींदा हुआ। मौलाना जो दिमाग़ आला हो अने ज़हन ऊंचो हो। बावजूद इन जे मौलाना हमेशह माण्हू बेरा वेहंदा हुआ, सादी सीधी अने जेको भोली भाली पब्लिक हूंदी हुई अने साव गुआर पुआर अने मिसकीन ग़रीब माण्हूअ तंहिं भेरो मौलाना वेहंदा हुआ, खाईंदा हुआ, पीअंदा हुआ, कॾहिं पण वॾाई की न कंदा हुआ। इहा ज वजह हुई जो मौलाना अब्दुल रहीम पच्छमी रहमहुल्लाह जी दावत अने तबलीग जो असरु वधारे ग़रीब माण्हू मथे थियो अने उन अॿोले माण्हू मथे जेको माण्हू बिल्कुलु अनजान दीन खां हुआ, उन माण्हू दीन क़बूल कयो अने जमात जी शक्ल में दीन में दाख़िल थिया। जेको क़ौम जा वॾा हुआ, अॻेवान हुआ, सरदार हुआ, पटेल हुआ, उन शुरू में मौलाना जी दावत जी मुखालिफ़त कयो, मौलाना जी ॻाल्हि न रखियो, न मञिया, तकलीफ़ूं ॾिनो, त मौलाना उन खे क़ौम जा फ़िरौन चवंदा हुआ। हालात मुश्किल हुआ, हर तरफ़ खां मुखालिफ़तूं, तंहिंजी आवाज़ बुलंद थई थे। अहिड़े हालात में अल्लाह जे इन बहाने मोमिन बहाने तौहीद जी अहिड़ी सदा बुलंद कयईं जे सदीम जा जेको इन मुल्क में, इन इलाइक़े में, इन क़ौमे में जेको अंधेरो फैलियो पियो हो, उहो अंधेरो जेको आहे ख़तमु थियो अने हर जॻह मथे नूर फैली वियो। उन दावत अने तबलीग जी ख़ुशबू अॼु पण इन रेगिस्तान जी रीती में जा अचे पई, अॼु पण इन पत्थर इन पाणे मां अचे पई, अॼु पण मौलाना जी दावत ऐं तबलीग जी ख़ुशबू उन वणे मां अचे पई। मौलाना अब्दुल रहीम पच्छमी रहमहुल्लाह हिकिड़ो ॾींहुं पिन जे वालिद मौलवी अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह जी ख़िदमत में हाज़िर थिया। अखी में लुड़का हुआ, बिजल ऐं अखी से पिन जे पिया के चऊं जे ए अब्बाजान, ए मुंहिंजा पिया, आउं हिकिड़ी दरख़्वास्त खणी, अपील खणी आउं वटि हाज़िर थियो आहियां। हिन वक़्तु दीन इस्लाम मथे, दीन हनीफ़ मथे वॾो ज़ुल्म आहे, पंहिंजो दीन मज़लूम थी वियो आहे अने ई दीन उम्मत मुहम्मदिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटां क़ुर्बानी मङे थो। अॼु हिंदुस्तान जा हालात ओड़ा जई जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैदाइश खां पहिरीं अरब जा हालात हुआ। ऐं मुंहिंजा प्यारा पिया, मूं इरादो कयो आहे दीन जी ख़ातिर, दीन लाइ करे ऐं हर क़िस्म जी क़ुर्बानी ॾींदुसि, इन में आउं पाऊं की न हटंदुसि अने आउं उन ई रस्ते मथे, उन ई तरीक़े मथे अमल करे वारो आहियां जेको शाह इस्माइल शहीद रहमतुल्लाह अलैह जो तरीक़ो हो। मूं में वधारे हाणे हिमत न आई मुंहिंजा पिया जे आउं दीन मथे ज़ुल्म जेको आहे सहन कयां ॾिसां। ऐं मुंहिंजा पिया ऐं पण मूंखे साथ ॾियो। मौलाना जे वालिद साहब जवाबु ॾिनो जे मुंहिंजा प्यारा पुत्र, तौजा जज़्बा, तौजा इरादा, ई मूं लाइ करे ख़ुशी जी ॻाल्हि आहे अने नेक औलाद मां एतिरे खे इहा उमेदु हुए थी जे मुंहिंजो औलाद नेक थी करे दीन जो कमु करे, पण हालात बेहद मुश्किल आहिनि अने मुल्क जा नामवर माण्हू, वॾा वॾा माण्हू हिन जे ख़िलाफ़ आहिनि अने हिन वक़्तु पीर परस्ती आम आहे, तंहिंजे कारण माण्हू तौला करे घणियूं मुश्किलात अने ॾुख पैदा कंदा। हिन इलाइक़े जूं ॿ क़ौमूं जेको वॾियूं ॿ क़ौमूं आहिनि, नौड़ी क़ौम अने समा क़ौम, हू तौजी इन आवाज़ खे सहन की न करे सघंदा अने तोखे तकलीफ़ूं पुॼाईंदा। पर मौलाना चई जे मुंहिंजा पिया, अल्लाह जो नालो अल्लाह जो नालो गिनी पां उथियूं, अल्लाह रब्बुल आलमीन पां हक़ मथे आहियूं त पंहिंजी ज़रूरु अल्लाह मदद कंदो अने हक़ जी इंशाअल्लाह फतेह थींदी। मौलवी साहब जे वालिद साहब पिन जे पुत्र जी ॻाल्हि जो असरु क़बूल कयूं अने चयूं पुत्र तूं वञ, ऐं तौला करे हर क़िस्म जी माली जानी जेको पण क़ुर्बानी चवंदे क़ुर्बानी ॾियण लाइ करे तयारु आहियां ऐं जेकी पण मुश्किलात अची वञे ख़ुशी से क़बूल कंदुसि। मौलवी साहब जॾहिं पिन जी दावत अने तबलीग जी शुरूआति कयूं त घणियूं मुसीबतूं अने मुश्किलात मौलाना मथे आ वयूं। कूड़ा केस मौलाना मथे थिया, मौलाना मथे कातिलाना हमला थिया अने मिणी खां त वॾो सदमो अने ॾुख मौलाना मथे ई पुॻो जे उन वक़्त जा जेको आलिम हुआ, जेको पीर परस्त हुआ, पीरनि जा पुॼारी हुआ, उन मौलाना जी मुखालिफ़त कयूं अने खोटा फतवा मौलाना मथे जारी कयूं जे मौलाना जेको आहे ई
वहाबी है, ई काफ़िर है, ई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तौहीन कंदड़ गुस्ताख़ इंसान है। अने ॿिए आम माण्हुनि खे खोटियूं ॻाल्हियूं सम्झाए सिखाए ने मौलाना जे ख़िलाफ़ु भड़कायूं जे इहा तहरीक ई तौहीद जी दावत ख़तमु थी वञे। पण मौलाना हर क़िस्म जा ॾुख तकलीफ़ूं सहन कंदे तौहीद जी आवाज़ कच्छ अने सिंध जे खूणे खूणे सुधी बेख़ौफ़ अने बग़ैर कंहिं लालच अने बग़ैर कंहिं ख़ौफ़ अने ख़तरे जे पुॼाए छॾियऊं। तंहिंखां सवाइ मौलाना मथे ई पण तकलीफ़ूं आ वयूं जे खोटे केसे में मौलाना खे कई महीना जेल में गुज़ारणा पिया। खून जे खोटे केस में मौलाना 3 महीना 9 ॾींहं भुज जे जेल में बंदि हुआ। पण मौलाना जी मिणी खां वॾी ख़ुसूसियत इहा हुई जे कॾहिं पण सब्र जो साथ छॾियऊं की न हो, सब्र हमेशह रखियऊं। सिंध जा हिकिड़ा वॾा आलिम ई जंहिं हिकिड़ो किताबु लिखियो तज़किरा मशाइर सिंध गुलिस्तान मोहम्मदी मौला बख्श मोहम्मदी, हू लिखनि था जे हिकिड़े इंसान मूं से इहा ॻाल्हि कयईं कि असीं 2-3 ॼणा साथी मौलाना अब्दुर्रहीम पच्छमी खे मारे ला करे वियासीं। उन टाणे मौलाना तक़रीर कयूं पई, तक़रीर जंहिंमें दर्द मंदाना अने अहिड़ो नसीहत वारो अंदाज़ हो। मौलाना तौहीद के बयान कयों पे, इन अंदाज में बयान कयों जे असीं मौलाना के लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी। दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। असीं पिन जे लुड़के मथे काबू न करे सघियासीं अने मौलाना जी तक़रीर सुणी करे रुई पियासीं। जॾहिं तक़रीर पूरी थी त असां उथी करे मौलाना खे हथु ॾिनो अने पोइ हमेशह लाइ करे मौलाना जा साथी बणी वियासीं। सच जो हमेशह अल्लाह साथ ॾिए थो ऐं सच जी अल्लाह ताला हमेशह मदद करे थो। हू पण ॾींहुं आयो जेको नाले जा उलमा जेको आहे पीर परस्त हुआ, जेको माण्हुनि जे नज़राने मथे न्याज़े मथे पिन जी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ। उन जा मड़े हथकंडा, उन जा मड़े प्लान फेल थिया, उहे मड़े नाकाम थिया अने समान नोड़े जेको 2 क़ौमूं हुयूं, इन ॿिन्ही मौलाना खे गले से लॻायो, मौलाना खे साथ ॾिनो अने समा क़ौम अॻियां अची करे दीन लाइ करे हर क़िस्म जी क़ुर्बानी ॾिनी। उन वक़्तु पीरी मुरीदी उरूज मथे हुई, पीरी मुरीदी हर जॻह ते हलंदी हुई। पीर जेको हूंदा हुआ उन जी हिन इलाइक़े में वॾी इज़त हुई, मान हो, मक़बूलियत हुई अने उहे शाहाना अंदाज़ में, शाही अंदाज़ में, बादशाहनि जे अंदाज़ में अचींदा हुआ। अने ईअं ज क़ौम जा जेको उन वक़्त जा आगेवान पटेल सरदार हुआ, रईस हुआ, उन जो पण क़ौम मथे वॾो असरु हो। पिंड जी मनमानी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ, क़ौम खे पिंड जो ग़ुलाम बनाए रखियो हो। अहिड़े वक़्त में हिकिड़े ईमान वारे इंसान, ज़रूरत वारे इंसान पिंड जे पके इरादे जे साथ तौहीद जी ख़िदमत लाइ करे ऐलान कयो अने उभो थियो ने पिंड के क़ौम के साम्हूं पेश करे ऐलान कयो जे आउं हक़ जी ॻाल्हि चेक था कतई पण पाछो की न हटंदुसि। माण्हूअ मुखालिफ़त कयो। हाफ़िज़ मिस्री रहमहुल्लाह बयान कई था जंहिं वक़्तु अबुल मुवाहिदीन फ़िदाए तौहीद मौलवी अब्दुर्रहीम पच्छमी रहमहुल्लाह ख़िदमत इस्लाम ऐं ख़िदमत तौहीद लाइ करे आवाज़ बुलंद कयूं, कुफ्र अने शिरक अने बिदअतनि जे ख़िलाफ़ आवाज़ बुलंद कयूं, माण्हुनि खे रोकियूं, त हर तरफ़ खां मौलाना जी मुखालिफ़त थी, दुश्मनियूं थियूं। अने दुश्मनी जा तूफ़ानी वॾर हर तरफ़ खां मौलाना मथे टुटी पिया। क़ौम जेको वई अलॻि अलॻि ग्रुप में, अलॻि अलॻि जमात में तक़सीम थी वई अने हर गिरोह, हर जमात मौलाना मथे हमलो करे लाइ करे तयारु हुई। नी मां मिणी कथा वधारे जंहिं मौलाना जी मुखालिफ़त कई उहा हुआ नक्शबंदी, सहरवर्दी अने चिश्ती कादरी, इहे जंहिंजा पीर परस्ती अने क़बर परस्ती वग़ैरह में जेको मुब्तला हुआ, इन मौलाना खे मिणी कथा वधारे सतायूं, मौलाना जे ख़िलाफ़ माण्हुनि खे भड़कायूं, मौलाना जे ख़िलाफ़ खोटा केस कयूं अने मौलाना जी क़ौम जा कई माण्हू नी उभा कयूं, जंहिंजो गुज़र बसर नज़र न्याज़ मथे हो अने माण्हुनि खे नेक दुआ बद दुआ जी लालच ॾेई करे सदीअ वटां माण्हुनि जो माल पैसो खाधो हो। जॾहिं मौलाना इन जे ख़िलाफ़ ॿोलिया त इन पण मौलाना जे सताए में को पण कसर न रखियो हो, हर क़िस्म जा नुक़सान पुॼाए लाइ करे इन कोशिशूं कयूं अने एतिरे लाइ करे जे मौलाना इन जी रोज़ी रोटीअ मथे लत ॾेई छॾिया हुई।
जे ई नज़रो न्याज़ अने बद दुआ अने दुआ जी लालच ॾेई करे माण्हुनि वटां पैसो गिणणो, खेतीअ में, माल में, पैसे में पिन जो हिसो रखणो, ई बिल्कुलु पण जाइज़ न आहे। तंहिंजे कारण मौलाना जी मणिकत वाधारे मुखालिफ़त इन कयूं। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व अच्छा बरकातहू। लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।